जय हो गौटनिन, जय हो तोर, पोक्खा पोक्खा सेमी ल टोर, आधा ला मोर झोला म जोर, जय गंगा। जय हो गौटनिन, जय हो, पोक्खा पोक्खा सेमी ल टोर, आधा ला मोर झोला म जोर, जय गंगा। जय हो गौटनिन, जय हो तोर, पोक्खा पोक्खा सेमी ल टोर, आधा ला मोर झोला म जोर, जय गंगा। जय हो गौटनिन, जय हो तोर, पोक्खा पोक्खा सेमी ल टोर, आधा ला मोर झोला म जोर, जय गंगा। गाय गरू के दे दे दान, तोला बेटा दिही भगवान, जय गंगा। गाय गरू के दे दे दान, तोला बेटा दिही भगवान, जय गंगा। महाराज, गाय गरू के दान ल केहे, गाय गरू के दान ल केहे, त मोर सुरता आगे, गाय गरू के दान तो देना चाही। फेर महाराज, हेलो। हमर दिन भर नहा के। अच्छा। हमर कोनो लोग लइका नहीं महाराज। ए बात हे? हाँ। देख बेटा। हाँ। भगवान के घर देर हे, फेर अंधेर नहीं हे। कइसे? मोला साफ दिखत हवे। हाँ। हाँ? तुंहर घर में, हाँ, एक बेटा जनम लिही। अइसे? अउ वो तोरेच नहीं, हाँ, बल्कि ये पूरा गांव के, ये समाज के अउ ये देश के नाम ला रोशन करही। अइसे? हव। तो जय हो महाराज। मोर आशीर्वाद हे बेटा, तो मोला एक बेटा पैदा होही। का कहत हे डोकरी? जे देश के नाम ला रोशन करही। अइसे? हव। जय हो महाराज, तोर जय हो महाराज, जय हो, जय हो, जय जय हो। जय हो गौटनिन, जय हो तोर, पोक्खा पोक्खा सेमी ल टोर, आधा ला मोर झोला म जोर, जय गंगा। जय हो गौटनिन, जय हो तोर, पोक्खा पोक्खा सेमी ल टोर, आधा ला मोर झोला म जोर, जय गंगा। वो काय? ए काय? ए टाटपट्टी नहीं दिखत हे। अउ ए काय? ए अगरबत्ती, ए के ताड़पत्री, ए अगरबत्ती। ते पियस नहीं गुड्डू, बीड़ी ले। ओ ह पीस कि ते पियस, मैं साक्षात अभी देखत हंव तोला पियत। एती आ रे भकरा नन। मालूम हे? काय? जहाँ पूरा पब्लिक, जहाँ आना जाना रहिथे, बैठना उठना रहिथे, तो जगह में धूम्रपान करना निषेध हे। तो पोंडा च रथे जी, बीड़ी पोंडा रथे तबे धुंधुआ देथे। हैं? बीड़ी पोंडा रहिथे तेमे, त उही धुआं हा तो घातक साबित करथे रे। एक काम कर बेटा, तू बहुत बड़े पाप करे हस। ये जम्मो जनता से माफी मांग। का मांगहूं? माफी। माखुर? माखुर। हे रे माखुर, अभी चोंगी ल पिए सब माखुर के याद आथे। माखुर नहीं रे, माफी, माफी। माफी चाही जी? हाँ। वाह, सिरतोन में माफी मांगे लगही यार। त कइसे माफी नहीं मांगबे, 500 रुपये दंड लग जही। मैं माफी मांगहूं? हाँ। ओहो, मैं लका धका जात रथों। हाँ, रहा, मैं माफी मांगत हूँ। हाँ, चल मांग। सुनो गा ददा हो, अउ सुनो गा दाई हो। अरे आंधरा ढेरवा पोचवा एको दिया। एमन तोल दाई दिखथे रे? आय? एमन तोल ददा दिखथे, दाई मन ह? हाँ, कहीं कंधरा अउ पाछू म हावे ते ददा ए दाई ए बता। त ते हा पाछू अइसे करके बोलते त समझ में आती, अइसे करके ददा हो कहिथस बे। त माफी अइसे मुड़ी ल झुका के मांगथे, मुड़ी ल अइसे उठा के नी मांगे। अच्छा चल ठीक हे रे भइया, कइसनो होय ते माफी ल मांग ले। पूरा डिस्टर्ब कर देथस। हाँ, ले माफी मांग। एती आ। हाँ, बता। सुनव दाई हो, अउ सुनव ददा हो, मैं तुंहर गाँव के मड़ई आय हँव, मोला एक पौवा दुहू। ओए, एती आ। पौवा वाले लउहा, ओ कोती कहाँ जात हस? का दिही? अरे, मैं माफी दुहू केहेंव। अच्छा, माफी दुहू केहे ना? मोर से गलती हो गे, काबर कि मैं धूम्रपान करे हँव, बीड़ी ल पी के आ गे हँव तुमन का। हाँ। अब बताय नहीं हँव, अब गिजिर गिजिर हाँसथो। अच्छा, ये बता रे, ते लकर धकर अतेक बन संवर के कहाँ जात हस रे? हाँ? कहाँ जावत हस अतेक बात सज धज के? ते नहीं जानस जी? वो जानता तो पूछते जी। वाह, एहे घर ला जानथस? काकर घर ला? दाऊ घर ला। त दाऊ घर ला नहीं जानहूँ जी। भयानक दिन में भगवान चिन्हे हे। कोन ला? दाऊ घर ला का? अइसे का? हाँ, हाँ। ओकर घर तो नानचक गुड्डू आहे। गुड्डू आहे? त तेकर सट्ठी में जात हों। त कब हे सट्ठी रे? आज सट्ठी हे, त लकर धकर सट्ठी में जात हों। आज हे सट्ठी? त? अरे, बताय तभे जानेंव ददा मैं। अरे? एक काम करथों, हाँ। तोर संग महूँ चल देथों यार, दाढ़ी बड़े बड़े बाढ़ गे, महूँ रोखवा लूँ। हदराहा टाइप के खुदे मिक्सचर खाय बर मरत हे। अच्छा बे, मिक्सचर खाय बर नहीं ते हरा। मैं मिक्सचर खाय बर नहीं मरत रे। त? बड़ दिन में उकर घर में गुड्डू आहे त आशीर्वाद अउ लइका ल पाय बर संगे संगे दाढ़ी ल बनवा लूँ, 10 रुपया बाच जही। कंजूस टाइप के खुदे हे। अबे मड़ई में पूरा पैसा खतम हो गे ना। अरे, त? चल त भाई जल्दी जाबो, देरी नहीं करन। चल, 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 चल। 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 अउ कतेक नवा घर डहर मना सट्ठी ल रे। हाँ? नवा घर डहर मना सट्ठी ला। वाह, पुराना वाला ल फोड़िस हे। हाँ। अउ इंदिरा आवास मिले तेती बनात हे। अच्छा, अच्छा। मनात हे सट्ठी ला। उधर मनात हे। वाह, तभे तो कहा देख, हल कहाँ के कइसे आगू डहर लेगथे कहिके। जनम लिए हे तोर ललना झुला दे, दाई पलना म हो, ललना मुसुर मुसुर मुस्काए, सबो के मन भाए हो। जनम लिए हे तोर ललना झुला दे, दाई पलना म हो, ललना मुसुर मुसुर मुस्काए, सबो के मन भाए हो, ललना मुसुर, सबो के मन भाए हो। जनम लिए तोर ललना झुला दे, दाई पलना म हो, ललना मुसुर मुसुर मुस्काए, सबो के मन भाए हो, ललना मुसुर मुसुर मुस्काए, सबो के मन भाए हो। का हो गे? जनम लिए हे तोर ललना झुला दे, दाई पलना म हो, ललना मुसुर मुसुर मुस्काए, सबो के मन भाए हो, ललना मुसुर मुसुर मुस्काए, सबो के मन भाए हो, ललना मुसुर मुसुर। आहा! ए भौजी! ए तोर लइका ल धर वो। पूरा आप चड्डा म पूरा बात चिची कर दिस। अरे। आहा। तोला कतेक देर के कहात हों, दे दे रे, सेकही पियाही कहिके। हाँ। महूँ, ले, बा। साले, जांग भर हो गे यार। अरे, जांग मारो मत रे। तोला एक दर्जन साबुन दे दूं। वो दे, एक दर्जन साबुन देहूं कहा। एक तो कभू कभार मोर चिंया हे तेला हाग दिस, हाग दिस कहा। ए, ए कका। हाँ। त काय नाम धरेस गुड्डू के गा? हैं? का नाम धरे? का नाम हे? अरे यार, तुम्हर कुमार मनी, हाँ। शाम को फुल व्यवस्था हे। का चीज के? हैं? का चीज के? अरे तुमन सोचे हो तैसन तैसन रे। मैं जानत हंव। त? हाँ। एहे होही ना गा, हाँ, भैया। हाँ। अइसे। सब हे, सब, सब। हाँ बे। अरे गोहार नी पारो ला, चुप्पे चाप, चुप्पे चाप। हाँ बे। ढोरा पीट देथे। सुन ना रे, एती आ। हाँ। ए मोर गुड्डू के नाम ना। हाँ। नीलेश रे, निकेश। निकेश? निकेश। हाँ, हाँ, बढ़िया नाम हे गा। अउ कइसे गा? हाँ। हाँ। तोर सारी नइ आहे का? हैं? तोर सारी मन? अरे, ओकर मन के मंगनी होगे रे। अरे, बिहाव होगे? मंगनी, मंगनी। अच्छा, अभी बिहाव नइ होय। नइ होय। ओहो। जनवरी में, 12 जनवरी के। ले जात हन हमन का, काम हे अउ। अइसे? हाँ, हाँ। चाय वानी पियो रे। सांझ कन आबो नहीं। हाँ, शाम का, शाम। हाँ, हाँ। शाम का। काके पानी पिए ला आबो ना। हाँ, तात पानी। निकेश, निकेश। हाँ, ले जात हन। हाँ, हाँ, हाँ। हाँ। उलू लुलू गुल्लू ले। जनम लिए हे तोरे ललना झुला दे, दाई बलना हो ललना मुस्काए सबो के। ललना मुसुर मुसुर मुस्काए सबो के मन भाए हो। ललना मुसुर मुसुर मुस्काए सबो के मन भाए हो। अरे चंपा, चंपा, कहाँ मर गे बिलई? का होगे? अरे का होगे? अउ नीलेश कहाँ हे वो? वो खेलत होही वो। खेलत होही? हाँ। एकरत नहीं दिखे वो। हाँ, अरे। आहा दे, आहा दे, देख। हाँ, एती, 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 आ बेटा, आ बेटा। अरे, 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 अरे। अरे, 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 आ बेटा, आ बेटा। बेटा, ये हाथ में काय रखे हस बेटा? ए बंदूक हे गा। हैं? बंदूक। त ते काबर बंदूक ला धरे हस बेटा? टिकली पटाखा फोरबे? दे, बंदूक ला दे, छोड़। नानचुन लइका मन बंदूक ला नहीं धरे। दे ना। काबर रे? मैं बड़े होके फौजी बनहूँ। हैं? हाँ। नहीं बेटा, एक तो हमर घर के बड़े बेटा हस ते हा, अभी बेटा ते फौजी बनबे ना, ठीक हे, वो बाद के बात हे। फेर अभी तोर पढ़े लिखे के उमर हे बेटा, अभी तोला पढ़ना हे। अब काल जुवार स्कूल जाबे, ठीक हे? देख, ते मोर मयारू बेटा हस ना, लाडला बेटा रे। अभी नानचुन हस, अब फौजी बनहूँ कथस रे। अभी तोर पढ़े लिखे के उमर हे, खेले कूदे के उमर हे। अभी स्कूल जा, बड़े बाढ़बे तब सोचबे रे। ठीक हे बेटा। त ठीक हे, मैं स्कूल जाहूँ, पर मोर एक शर्त हे। का बेटा? ते मोला हाथी चढ़ाबे। हैं? हाथी। हाथी? हाथी चढ़बे रे? हाँ। चल तोला हाथी चढ़ात, ले। ले चल। अब हाथी चढ़ गेस ना? जल्दी तोर बर ना चीला रोटी बनात हंव, टिफिन तैयार करा दे, तुरंत स्कूल जाबे अभी, जल्दी जाना। हाँ। ठीक हे। टमाटर के चटनी घलोक पीस दे। हाँ रे, हाँ। अरे, टमाटर चटनी निकेश ला बहुत भाथे ना निकेश। हाँ। ठीक हे बेटा, ठीक हे रे। हाँ। डोकरी, हाँ। चटनी पीस, ठीक हे, हाँ। टमाटर के, अउ चीला बड़ पसंद हे निकेश ला। चीला रोटी तीन चार ठन जोर दे, भूख मत मारे। लइका सन मोरो निपट जाही, महूँ निपट जाहूँ, अइसे कहत हस दे। नहीं, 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 ओही चीला दे भाई, मोर निपटे के बात नहीं, ठीक हे? हाँ, हाँ। ले चल, ले चल। मैं जल्दी बनात।